न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बिलासपुर सकरी क्षेत्र के प्रॉपर्टी डीलर के हाई प्रोफाइल अपहरण मामला म पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी म संतोषी साहू अउ ओकर पति हेमंत साहू अउ एक युवक हे शामिल। कर्ज ले छुटकारा पाए बर ब्लैकमेल कर करिन हत्या। कबीरधाम के पोड़ी बावापारा म तेज रफ्तार ट्रैक्टर ह पैदल चलत युवक ल रौंदिस, जेकर ले युवक के मौका म होइस मौत। शाम 5 बजे के करीब तेज रफ्तार ट्रैक्टर ह पैदल चलत युवक शत्रुघ्न बैगा निवासी भोरमदेव ल लिए रहिस अपन चपेट म। भिलाई के बोरी थाना क्षेत्र के ग्राम परसदा खुर्द म जमीन विवाद ल लेके बेटा ह अपने पिता के हत्या कर मामा के घर बाड़ी म दफनाइस शव। पुलिस ह हत्या के केस दर्ज कर हत्यारा बेटा सूरज पटेल ल करिस गिरफ्तार। बेमेतरा जिला म सड़क हादसा म एक युवक के होइस मौत। बेमेतरा ले रायपुर रोड म मटका गांव तीर होइस हादसा। युवक सोनपुरी गांव ले जावत रहिस मटका गांव। मटका गांव ले 200 मीटर पहिली बाइक सवार युवक ल मध्य प्रदेश पासिंग पिकअप वाहन ह मारे रहिस जोरदार टक्कर। कोरबा कटघोरा वन मंडल के केंदई रेंज के जंगल म जोरों ले चलत हे अवैध कोयला उत्खनन के खेल। कोरबा डीएफओ प्रेमलता यादव ह टीम तैयार कर जंगल म कार्रवाई करे दिहिस निर्देश। केंदई रेंज के लालपुर म दबिश देके कोयला ले भरे पिकअप करिस जब्त। कोरबा जिला के कोतवाली थाना क्षेत्र म जेवर चमकाए के नांव म दू ठग मन सोना के मंगलसूत्र ल करिस पार। Railway station road wireless office के पाछू रहइया रविंद्र झा के पत्नी संगीता घर म रहिस अकेल्ला। रायगढ़ के कापू थाना क्षेत्र म स्कूली छात्रा ले छेड़छाड़ के आइस मामला। स्कूल जावत बेरा युवक ह रस्ता रोक के करे लगिस गंदा हरकत। लड़की के विरोध करे म युवक ह लड़की के जमके करिस पिटाई। मामला के शिकायत म पुलिस ह आरोपी शिव नारायण सारथी ल करिस गिरफ्तार। जगदलपुर के बोधघाट थाना क्षेत्र म चार युवक मन 14 साल के नाबालिग के करिस गैंग रेप। दुष्कर्म करइया तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार, एक आरोपी हे फरार। रेप के वारदात ल अंजाम देवइया युवक बलौदाबाजार के हे रहइया। भिलाई एनएच 53 के किनारे एक तेज रफ्तार ट्रेलर ह पहिली एक सफारी कार ल मारिस टक्कर, फेर पोल ले जा टकराइस। टक्कर लगे ले एसयूवी के उड़िस परखच्चा, एसयूवी चालक ल आए हे मामूली चोट। बजरंग वाहिनी दल छत्तीसगढ़ के प्रदेश अध्यक्ष के हे गाड़ी। नियमितीकरण के मांग ल लेके प्रदेश के अनियमित कर्मचारी रायपुर के धरना स्थल म बड़का संख्या म एकत्रित होके करिन अनियमित बइठका। ये दौरान मौजूद पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह भाजपा के सरकार आए म समस्या के समाधान करे के दिहिस आश्वासन। धमतरी के सिहावा थाना क्षेत्र म एक युवक ह अपन प्रेमिका ल अतका सताइस के दे दिहिस जान। लड़की रहिस गर्भवती। युवक ले शादी बर कहिस त युवक ह मुकरिस, जेकर बाद दुखी युवती ह जहर पी के दे दिस जान। अब ये केस म पुलिस ह आरोपी पीताम्बर यादव ल करिस गिरफ्तार। राष्ट्रीय सुरक्षा कानून ल लेके प्रदेश के राजनीति होवत हे गरम। ये मुद्दा म विपक्ष भारतीय जनता पार्टी के नेता मन मीडिया ले करिस बात। एकात्म परिसर म होए प्रेस कॉन्फ्रेंस म पार्टी के अध्यक्ष अरुण साव, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, पूर्व मंत्री राजेश मूणत अउ मीडिया प्रमुख अमित चिमनानी मीडिया ले होइस मुखातिब। प्रदेश म राष्ट्रीय सुरक्षा कानून लागू करे ल लेके डॉक्टर रमन सिंह कहिस, रासुका कांग्रेस सुरक्षा हे कानून, ये लोकतंत्र विरोधी हे कानून। एसटी एससी कल्याण समिति संसदीय दल के छह सदस्य अउ पांच अधिकारी पहुंचिन रायपुर। संसदीय दल दौरा के अध्यक्षता करत हे डॉक्टर कीर्ति प्रेमजी भाई सोलंकी। प्रेमजी भाई सोलंकी के कहना हे के एसटी एससी कल्याण बर उंकर अधिकार के बारे म करही छानबीन। अलग-अलग ऑर्गेनाइजेशन ले करे जाही चर्चा। राज्य सरकार, सीआरपीएफ के जवान अउ एम्स म भी करही मुलाकात। बिलासपुर सीपत के एनएसयूआई कार्यकर्ता मन ब्लॉक अध्यक्ष वीरेंद्र सूर्या के नेतृत्व म राज्यसभा सांसद फूलोदेवी नेताम ल सौंपिस ज्ञापन। कॉलेज के समस्या ले कराइस अवगत। शासकीय मदनलाल शुक्ल महाविद्यालय म शासन स्तर ले अवइया साल म नवा पाठ्यक्रम चालू करे जाय बर करिस मांग। आर्थिक तंगी ले ग्रामीण अंचल के विद्यार्थी पढ़ाई ले हो जाथे वंचित। शहर म पढ़ाई करे बर आर्थिक तंगी बनथे बाधा। एमएससी रसायन, एमएससी जंतु विज्ञान, एमकॉम खोले के करिन मांग। मौका म देवेंद्र सुनहरे सहित महाविद्यालय के अन्य छात्र छात्रा मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।